आज बहुत ज्यादा भीड़ बा हो। अब भैया लोग ये हमार हाल कैसे हो गल रउरा पूरे कहानी सुनी। भैया लोग बात यहाँ बा बड़ी दुखद सरवा पड़ जाता नहीं। तो हम जात रहनी सब दोस्त के संग एगो दोस्त के मौसी के बेटा के देखे आवत रहा तो हम कहनी हमू चले। हम तो गई तो रास्ता में गांव में बुढ़वा पुरानिया लौकस रू तो कह सका पूछल मियाँ खलीफा के घर कहाँ बा। तो दो चार गो बुढ़ा बेटा लोग तो हम पूछा नहीं कि ए बाबा मियाँ खलीफा के घर कहाँ बा हो। बहुत न कहा बे हम जवान से बुढ़वा हो गए लेकिन आज तक नहीं जानत कि मियाँ खलीफा के घर कहाँ बा के हो। हम कहीं नहीं खा जानत। हम मोबाइल में फोटो पर दिखाई तो हाँ दिखावा तब तो हम चालू करके दे देनी मियाँ खलीफा का वीडियो। अब तो बुढ़ऊ तुम्हार मरले बरा न तुम्हार मरले बरा पूरे गांव के बिटोर ले लन और सब गांव में ले जाकर हमनी के पकड़ के इतना हमार टाका भइल बा कि हमार साइकिल में जितना पंचर ना होई उससे बेसी हमार देह में टाका पड़ गइल बा। अब रउरे बताई हमार में का गलती रहे। कॉपी सर रउरे हंसता नहीं। तो बताई हम जाता नहीं कहाँ अब पहुँच गई कहाँ। गाँव वाला मिल के मरले बा सब मार हमें बुझता नहीं का मार के फाड़ दे वहां से कपड़ा। अब तो हम गया तनी मौसी के बेटा के घरे पहुँच गनी कहीं और तो देखा तनी हमार का स्थिति बा। तब तो ऐसे कहूँगा बच के भागा नहीं आगे फिर अगले गाँव में जाके कल सब पूछी का से हम कैसे पूछे नहीं सनी लेवनी के घर बताओ ना काका कहाँ बा। तो कहता बे हम जानते नहीं कि हुए बात कहता है कि बे हम जवान से बुढ़वा हो गए फिर भी नहीं जाना। कोई जाए को चला के लड़का फेटा गए और धुंकले बा पूरे गांव के बिटोर के लड़का सन के मार के हमार पंचर फाड़ देले बा। अब समझते भाई हमार का हाल भइल बा। रउरा कहीं भी सनी या मियाँ खलीफा के नाम लेम तो ये हाल हुई जौन हमार हाल भइल बा। हमार इतना टाका भइल बा कि हम बोल नहीं की पावत। तो भैया लोग से रिक्वेस्ट करता नहीं लाइक कर दें आ कमेंट में बताए दें कि हम का गलती कैले बानी और चैनल के सब्सक्राइब करनी बढ़िया बढ़िया कॉमेडी आई सब्सक्राइब करी चैनल के। हम जाता नहीं प्रणाम प्रणाम।